ओम शांति। बालांस द्वारा आशीर्वादर खाता जमा करिवार सहज साधन हेउछि योग अभ्यास। मो आत्मा चैतन्य शक्ति अटे। ए देहरु मु भिन्न अटे। मु देहरे रही मध्य देहभानरु मुक्त अटे। मु विदेही आत्मा। मु स्नेहर सहित बापदादांको मने पकई थाए। मो बापदादांको पाखको बतन रे जाई पहुंचली। बापदादा बहुत स्नेहरे मते निजर पाखको डाकिले। बापदादा मते होली अंश रूपरे देखुचंती। बतनरे एडवांस पार्टी विशेष आत्मा माने मते स्वागत करुछंती। चारिआडू होली अंश दृश्यमान हेउछि। दिलाराम बापदादांको पाखरे मु जाई पहुंचली। मो हृदयर चित्र बहुत स्पष्ट देखा जाउछि। एही प्रकार छोट एवं बड़ दाग सब स्पष्ट देखा जाउछि। बापदादांको पाखरे महीन रूपरे चमकुथिबा हीरा पाउडर रूपरे थाली भरपूर हो जाउछि। बापदादांकर एक संकल्परे सेई रंग बिरंग चमकुथिबा हीरार पाउडर मोर सूक्ष्म शरीर उपरे पड़िला। बापदादा मो उपरे दिव्य गुणर दिव्य शक्तिर रंग पकौछन्ति। अलौकिक स्नेहर गुलाब जल एवं गुलाबर फूल पकाउछन्ति। मोर सूक्ष्म शरीर प्रकाश रे भरपूर हो जाउछि। मु शुद्ध एवं पवित्र हो जाउछि। मु होली एवं हापी हंस अटे। मोर हृदय परिष्कार एवं सफा अटे। मोर प्रत्येक शुभ आशा सहजरे पूर्ण होई थाए। मु सर्वदा तृप्त रही थाए। परिष्कार हृदय होइथिबा कारणरू बापदादांकर मु अति प्रिय एवं समीप आत्मा अटे। मो
ବାବାଙ୍କ ହୃଦୟ ସିଂହାସନର ଆତ୍ମା ଅଟେ। ସର୍ବଶ୍ରେଷ୍ଠ ସଂକଳ୍ପ ପୂରଣ ହେବା କାରଣରୁ ବୃତ୍ତିରେ, ଦୃଷ୍ଟିରେ, ଶବ୍ଦରେ, ସମ୍ବନ୍ଧ ସମ୍ପର୍କରେ ମୁଁ ସରଳ ଆତ୍ମା। ମୋର ହୃଦୟ, ମସ୍ତିଷ୍କ ଏବଂ ଶବ୍ଦ ଏକ ସମାନ ଅଟେ। ସରଳ ସ୍ୱଭାବ ହେବା କାରଣରୁ ମୁଁ ସର୍ବଦା ନିର୍ମାଣଚିତ, ନିରହଙ୍କାରୀ, ନିସ୍ୱାର୍ଥ ଅଟେ। ସେବାରେ ଆଗକୁ ବଢ଼ିଲେ ବି ମଧ୍ୟ ମୋର ସର୍ବଦା ସରଳ ଚିତ୍ତ, ସରଳ ବାଣୀ, ସରଳ ବୃତ୍ତି, ସରଳ ଦୃଷ୍ଟି ରହିଥାଏ। ମୋ ଭିତରେ ସର୍ବଦା ନିର୍ମାଣତା ଦେଖାଯାଇଥାଏ। ସମସ୍ତଙ୍କ ଠାରୁ ମୋତେ ବ୍ଲେସିଂ ନେବାର ଅଛି। ସ୍ୱପୁରୁଷାର୍ଥ ସେବା ସହିତ ବାପଦାଦା ଏବଂ ପରିବାରର ଛୋଟ ବଡ଼ଙ୍କର ଆଶୀର୍ବାଦ ଜମା କରିଥାଏ। ମୁଁ ଦାତାପଣର ଷ୍ଟେଜ ଏବଂ ରହମଦିଲ ହେବାର ଅନୁଭବ କରୁଛି। ସେବାରେ ବି ମଧ୍ୟ ନିର୍ମାଣତା, ମିଳନସାର ହେବା କାରଣରୁ ମୁଁ ପୁଣ୍ୟର ଖାତା ଜମା କରିଥାଏ। ପୁଣ୍ୟ ଜମା କରି ମୁଁ ସତ ହୃଦୟରେ, ଦିଲାରାମର ହୃଦୟରେ ହଜିଯାଉଛି। କୌଣସି ବି ରୂପରେ ମାୟା ୟା ସୂକ୍ଷ୍ମ ରୂପରେ ୟା ରୟାଲ ରୂପରେ ବା କୌଣସି ମୋଟାମୋଟି ରୂପରେ ହେଉ, ସ୍ୱପ୍ନ ମାତ୍ର ବି ମାୟା ମୋ ପାଖକୁ ଆସିପାରିବ ନାହିଁ। ମୁଁ ଶ୍ରେଷ୍ଠ ଅଟେ, ମୁଁ ଶୁଦ୍ଧ ଅଟେ। ମୁଁ ବାପଦାଦାଙ୍କ ସଙ୍ଗରେ ରଙ୍ଗିତ ହେବାକୁ ଯାଉଛି। ମୁଁ ଦିବ୍ୟ ଶକ୍ତିରେ ଭରପୁର ଅଟେ। ମୁଁ ହୋଲି ଅଂଶ ଅଟେ, ନମ୍ର ଅଟେ, ନିର୍ମାଣ ଅଟେ। ओम शांति शांति शांति।